लागे रे लगन, लगन लागे, लागे रे लगन। छत्तीसगढ़ के संस्कृति ला देखे बर, सुने बर हमर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। धन्यवाद। अरे सांप वाले आहे तुहर गाँव, नोनी बाबू निकले हो ना। सांप वाले आहे तुहर गाँव, नोनी बाबू निकले हो ना। ये सांप वाले आहे तुहर गाँव, नोनी बाबू निकले हो ना। सांप वाले आहे तुहर गाँव, नोनी बाबू देख लिया हो ना। अरे नोनी बाबू देख लिया हो ना, नोनी बाबू देख लिया हो ना। ये नोनी बाबू देख लिया हो ना, नोनी बाबू देख लिया हो ना। ये सांप वाले आहे तुहर गाँव मा, नोनी बाबू देख लिया हो ना। ये सांप वाले आहे तुहर गाँव मा, नोनी बाबू देख लिया हो ना। ये सांप वाले आहे तुहर गाँव मा, नोनी बाबू देख लिया हो ना। अबे गज्जो, ए गज्जो, ए, देख रे भैया। अबे कका, कका, कका। हाँ, हाँ, हाँ। मैं अभी इच्छाधारी ढोड़िया बन गे रहेंव गा। Oh my God, बेवकूफ, इच्छाधारी ढोड़िया नहीं होय, इच्छाधारी नाग होथे। हाँ। मेहरबान, कदरदान, साहेबान, पान के दुकान, सलमान खान, सब मिला के झंडू बाम। हाँ। बड़े को सलाम और छोटे को प्रणाम। कका! कैचो? ऐसा नहीं बोलेगा। तो कैसा बोलेगा? बड़े को प्रणाम और छोटे को सलाम, ऐसा बोलेगा। ऐसा बोलेगा? हाँ। देखा मेरा कैचो कितना समझदार है। तो बड़े को प्रणाम और छोटे को सलाम। तो भाई एवं बहनों, जरा हल्ला करके ताली बजाइएगा। हम आप सभी को दो मुड़ी वाला सांप दिखाएंगे। कका! कैचो? सांप ला त भुला गेन गा। थूथी मूथी। थूथी मूथी। सांप को भुला गया। भुला गया। अब कैसा करेगा? सांप बनाएगा। सांप बनाएगा। बनाएगा। तो छा ले बेटा छपली। ये उठा लिया छपली। हाँ। रुक जाए। हाँ, हाँ। बाबू रे। कका? मार दे बेटा मंतर। मार दूं? हाँ। जय बाबा तेरी ऐसी की तैसी। चुप है। ये का तोर ऐसी की तैसी है बे? मंतर है। अइसने कोई मंतर होथे बेवकूफ? तो कैसे होथे? ला एती, मैं मारत हूँ। ये ले धर। येला नहीं, झपली ला। येला भी धर। तभी सांप बनेच कहाँ है? बाबू रे। कका? मार दो बेटा मंतर। मार दो। मार दो। एक घाव मंतर मारे रहा इसने। सांप बनात हों कि का मंतर मारे रहा जानत हो? श्री श्री 1008 श्री, धनिया अदरक लहसुन मिरी, अउ दू झन टूरा संग में एक झन टूरी फिरी। अइसन मंतर मारे रहा ददा, सांप नहीं बनिस, गोल्लर बन के लटपट कबूतर बना के उड़ाए रहे ओला। कम से कम कुछ तो बनिस। कुछ तो बनिस। बेवकूफ, टकले मुंडे गधे। बाबू रे। कका? मार दो बेटा मंतर। मार दो। या अल्लाह, भाग पल्ला। अबे कैचो, अबे उधर कहाँ जा रहा है बे? उधर कहाँ जा रहा है बेवकूफ? ते हाँ। हो। Oh my God, उधर कहाँ जा रहा था बे? आप ही बोला या अल्लाह भाग पल्ला, भगा गया था। हाँ, गाँव में आबो कहिके। हाँ। सब समझथों बाबू रे। बाबू रे। कका? मंतर मारत हों। मार वो दे। मोर मंतर के लाइन रिहिस बाबू, तो समझे मिस्टेक हो गया। हाँ, चलो बोलो। जे देखे सपट के, वो गिरे हपट के। बस रंग ले। हाँ। मुरसुद्धा। हाँ, ना डाउन। ये तो कहीं असर नहीं दिखात रे। अउ कहीं मारना। अउ मांगत हे। मांगत हे। मार दो का बेटा मंतर। नाचत हाबस सावन आगे, नाचत हाबस सावन आगे, बेटा एमा परेतिन जागे, भरे सावन कांदा ल खाबे, पांगही तोला कहाँ लुकाबे, अउ टोनही के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, अरे हाय रे। डीजे सारंगा। सीनू के मया राजा रे। ओह, बाबू रे। कका? याद हालत हे। हालत हे। डोलत हे। डोलत हे। याद रे। कका, कका। हाँ। देख तो कहीं कुछ, का सांप हे, देख तो, देख तो। देखो। वाह! कका, कका। हाँ? झांकथे साले। झांकथे साले। झांकथे। ओए दे, देख तो। ओए दे, ओए दे, ओए दे। वाह, वाह, दे। कका, कका। हाँ। लिप, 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 लिप करथे का? और लिप, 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 लिप करथे। ऐसे, लिप, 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 लिप करथे। और देखो। लिट्टन बरोबर लिप, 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 लिप करथे। वाह दे, वाह दे, वाह दे। वाह! कका, कका, आँखी मारत गा। आँखी मारी साले। मोला किस कर दी। चुप है। सांप कोई किस करेगा पागल? नहीं करेगा। मरेगा कि बचेगा बे? गजगजा फेंक दूंगा क्या? अरे। बेवकूफ। कहीं कुछ खाही का पूछो। भुखाय होही गा, बड़ दुरिहा ले आय होही। पूछ, हाँ। का खाबे रे? ले, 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 ले। तुमन चुप रहो ना बे। का खाबे मोर काली नागिन? हाँ, बता, बता। चना मुर्रा खाबे? नी खास? गुपचुप खाबे? नी खास? समोसा खाबे? रोटी पीठा पूछ ना। समोसा। पूड़ी रोटी खाबे? कटवा रोटी खाबे? का डौका रोटी खाबे? चुप बे! सांप कोई डौका रोटी खाएगा पागल? का सांप ह कोई समोसा खाही? वो तो फॉर्मेलिटी के लिए पूछ लिया था। मैं इसे का घंटा हलात रहे हंव? उड़ी बाबा। अउ कहीं कुछ खाही का पूछ ना गा? अउ कहीं कुछ खाबे? बता दे रे। ओ, पास्ता खाबे, पास्ता? बोल गोदावरी, का खाबे? चना मुर्रा नहीं खांव कहे रहिस ना। मंचूरियन खाबे? नहीं खास। नहीं खाय। गिगली खाबे? नहीं खाय। कौन नहीं खास? त का बाबा जी के ठुल्लू खाही? चुप है। सांप कोई बाबा जी का ठुल्लू खाएगा? वो नहीं खाय। नहीं खाय। त का खाही गा? ये दूध पीथे। त आधा रात में कहाँ दूध जुगाड़ों? हाँ, दुकान ले ला लेन बेटा। मोहन ओकर कुकुर ला जा दुहबे रे। बड़ा अजीब टाइप के बात करथस यार। उड़ी बाबा। बाबू रे। काका। ये निकालते हैं का? निकाल। बड़ जान के तुलमुलात हे। हाँ। हो। एक। एक। ये दो। दो। ढाई। काकर दाई? अरे ढाई बेटा, ढाई, दाई नहीं। उहिल डर्रात रहों, हमर दाई के नाम मत लेबे। हमर बुआ आहे, बाद में भड़क। निकालो एला। हाँ, निकाल। एक। एक। दो। दो। अबे। वाह दे। काका। हाँ। मंतर ल त लवेरिया वाले पार देस गा। हाँ, गए। वो कबूतर बन के उड़ा गे। वो लव लेटर पहुंचाए में बिजी हो गे। राजा के। हाँ। सार, जा, राजा के कबूतर। जा, कुथरेल जा। कुथरेल जा। अउ का कहत होही? कबूतर जा, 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 कबूतर जा, जा, जा। पहली प्यार की दूसरी चिट्ठी तीसरे को दे यार। कबूतर बुड़ुम। बाबू रे, एक आध गाना वाना सुनाएगा? सुनाएगा। सुनाएगा? हाँ। जरा हल्ला करके ताली बजाइएगा। हेलो। हाँ, बोलो। ए, चच्चा के आवाज ला बढ़ाओ ना। मोर आवाज कैसे बैठ गे? चच्चा के फट गे गला। गला? बुड़बक। गला। ए बेटा जीपे, जेपी। हाँ, हेलो। हेलो। काका। हाँ, बोलो। हम गाना गाएगा। गाना गाएगा। सुनाऊं? सुना दे बेटा गाना। चलो सुनाता हूँ ना। हेलो, वाह। क्या सेट किया पागल। भगवान करे एकरो बर एक आध झन सेट हो जाए। मस्त माइक सेट करे ना। भगवान करे सेट हो जाए। शीशा सही मोर दिल ला तोड़े, आदि शक्ति माता अम्बे भवानी वो। ये कहाँ आदि शक्ति माता अम्बे भवानी आत हे? बहक गे रहे हों का? बहक गे रहे। अरे। दूसरा गाना सुना। दूसरा? फीचर से। ये सामने हम गोदावरी बैठे हैं। उसी कारण होएगा शायद। कंट्रोल। कंट्रोल। कंट्रोल रोमन। ये समझे। चलो ठीक। ठीक है। अनुराग शर्मा गाओ। अनुराग शर्मा के सुना दे। सुनाओ। बिल्कुल। कब तैं निकलबे रे मोर चंदा, दंतेश्वरी मैया। चुप है। फेर एमे कहाँ दंतेश्वरी मैया आगे? अरे। तोला गाय ल नहीं आय बेवकूफ, मैं गात हूँ, अब सुन। ले गा तो। मैं गाऊँ? गा। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिया दे ना गा। जीते जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा दिए गा। चुप है। सरवन बेटा कहाँ ले आगे रे मेला घुमाए बर? बेवकूफ। फिर कहाँ चल जाऊँ? अब मत टोकबे। रुक, मैं गाहूँ मैं। हाँ, ले गा। सुना डालो। हल्का इको then बेटा। पेमेंट कम मिले हे कि तोरो पेमेंट काटना हे? साले चेंदवा हो। हंसथे साले, बा। उठ। चलो। ले शुरू होगे मया के कहानी। क्या बात है। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। चुप है। गाना वाना नहीं गाना है, पागल। माँ, माँ, माँ मोंगरा माँ। मोंगरा माँ। भोबली माँ। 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 इतने दर्द सहे हैं। हम कुछ नहीं कहे हैं। आधा पी के खड़े हैं। हाँ। बाबू रे। काका, काका। हम तेरे से सवाल पूछेगा। नहीं, नहीं, हम ना, हम, काका। हम दोहा पारबो। दोहा पारबे? ले पार बेटा, ले पार। काका। हाँ। हम दोहा पारबो। हाँ, पार बेटा, पार, पार। काका। हाँ। हम दोहा पारबो। अरे पार ना साले। छेरी कोरी होगे काका। छेरी कोरी होगे गा। राधा धर के लेगे हे। हाँ। छेरी कोरी होगे। होगे तोर दोहा? हाँ, होगे। बड़ा खतरनाक, मैं नाच देता। काका, काका, हाँ, काका, हाँ। एक आध शायरी बोले। हम शायरी बोलेगा? बोला। बोलेगा? बोला। अर्ज किया है। हाँ, माइक को ठीक करो। काका फट गए गला। हाँ। गला में प्रॉब्लम, हाँ, हिचकी। चलो। अर्ज किया है। हाँ। हाँ। कि इरशाद, इरशाद। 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 ये मन तो खतम हो गए ना। तिही चिल्ला डर। मैं ही चिल्ला, चलो, हाँ। डोकरी चढ़ी पहाड़ में। चढ़न दे, चढ़न दे, चढ़न दे। बेवकूफ, डोकरी आगू डहान चघत ते पाछू डहान भागत। त मैं पाछू डहान ले पेलत हों ना। डोकरी हे। संस्कारी लइका हे गा। तो डोकरी चघी पहाड़ में। चढ़न दे, चढ़न दे, चढ़न दे। करहा कांख के चघाएस रे। डोकरी गरू हे ना, अइसे हे मोट्ठी। लस खा गे रे। त्रिवेणी बरोबर। अउ चढ़ा एक घांव। डोकरी चघी पहाड़ में। चघन दे, चघन दे, चघन दे। अउ चढ़ा। हल्का से बचे, हल्का से। अरे डोकरी चघी पहाड़ में। काका! हाँ? डोकरी ल उतार। का होगे बे? ओकर कनिहा धर ले। Oh my God। उतार, उतार। उतारे लगही। तहाँ सद्दाम ला दिक्कत होही। उतार। ए सद्दाम पापा। उतार। डोकरी उतार भैया, उतार। डोकरी उतरी पहाड़ से। उतरन दे, उतरन दे, उतरन दे। और डोकरी उतरी पहाड़ से। उतर गे डोकरी हे। डोकरा सन फरार। सद्दाम पापा छुछुआ गे। ओ, डोकरा सन कहाँ फरार होही? वो तो पायल ट्रेवल्स म जाथे। Oh my God। सुबह 8 बजे, रात का 9 बजे। हाँ। बाबू रे। काका। हम तेरे से सवाल पूछेगा। पूछा। पूछेगा। एक बार जोरदार ताली बजाइएगा। हाँ, जरा हल्ला करके ताली बजाइएगा। हम हमारा कैचो से सवाल पूछेगा। हाँ। देखना हमारा कैचो कितना मल्टी टैलेंट पर्सन है। या, या, या। हाँ, तो बाबू रे। काका। इधर एक माता जी बैठी हुई है। बैठी, हाँ। सफेद कलर की साल ओढ़ी हुई है। हाँ, कइसे हाथ? हाँ, गिजिर गिजिर करत, वाह, वाह, वाह। गिजिर गिजिर, हाँ, देख ना, देख ना। साल मामूल तो पट्टो के, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे जान मत ला, हाँ। काकर घर के तेल भाड़ा पर रखता है। बड़ा, हाँ, बड़ा हंसैया बने हे। हंसती हो तो जसती हो। और कौन से गुड़ाखू घसती हो? और घसती हो बबूल, तो करो गंगा करो रात भर कबूल। हाँ, तो ए बाबू रे, काका। इधर एक माता जी बैठी हुई है। बैठी हुई है। लाल कलर की साल ओढ़ी हुई है। ओढ़ी हुई है। बता दे बाबू, उसकी साल का कलर कौन सा है? लाल। देखा मेरा कैचू कितना मल्टी टैलेंट पर्सन है। वाह। Full charging, full charging. Oh my God! साले, बड़ चार्जिंग मिलथे धरेस गा। अइसे, देखा जान बे अन्नू। कुकरोस को। चलो, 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 चलो। हाँ, बाबू रे। काका। हाँ। रुक जा, रुक जा। यहाँ गुदु गुदु लगत गा। देख बे। ये जाहू डहन लगत गा। अरे देख रे, शक्कर ला खा डरेस कबे। ये हाथ डहन का जनात गा। देख, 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 देख। ये हुड़ा या दू दू ठन गा। अबे। ये हाथ काका। ये हाथ, ये हाथ, ये हाथ, ये हाथ, महादेव हिरवानी है। जिंदा है। जय बाबा। जिंदा है। जय बाबा। हाँ। शिवदाल बुला जग्गू है। छी, दलिद्दर। काका। हाँ। मंतर गलत नहीं बने रहिसे। हाँ, सही पढ़े रहिसे। जगह गलत होगे। जगह गलत होगे। अब कोई वो जगह चाप देतिस त मोर हाथ गोड़ हे हो जतिस लंगड़ा। केक ले कर देते। हाँ। ते बोल, मोर सवाल पूछ। हाँ, बाबू रे। अबे काका, वो डहर नहीं, ये डहर खड़े। हाँ, तो मैं बना ले काका बोले हो ना। अच्छा, मोला के। हाँ, बोल। बाबू रे। काका। इधर एक भाई साहब बैठा हुआ है। बैठा हुआ है। इसका थोथना क्यों उतरा हुआ है? क्योंकि उसका सट्टा नंबर नहीं लगा है। नंबर क्या था? मिंडी। मिंडी मतलब? जीरो। तेरे कैसे पता चला? चुकारा लेने साथ में गए थे। Oh my God। तभी बोलूं, खेला दिखाने के समय मेरा कैचू किधर चला गया? वो जहाँ लिखवाथे ना, हाँ, हाँ। ओकर बगल में हमरा खेत है। अइसे का? हाँ। 3 एकड़ गन्ना वाला? या। हमर घर खुद 3 एकड़ गन्ना बोए, ते काला जानबे तो खुद नहीं। हाँ। बाबू रे, का? उधर एक भाई साहब खड़ा हुआ है। खड़ा हुआ है। उसके हाथ में सोने की सन्नाटेदार घड़ी है। घड़ी है। बता दे बाबू, उसके घड़ी में कितना बजा हुआ है? बज के 10 मिनट हुआ है। कितना बज के 10 मिनट? वही तो, बज के 10 मिनट। अरे कितना बज के 10 मिनट? घंटा कांटा टूट गया मेरे बाप। देखा मेरा कचो कितना मल्टी टैलेंट पर्सन है। हो। ये रे, कर दी, साले बेवकूफ। बाबू रे। का? योगा वोगा सिखाएगा बेटा। सिखाएगा। सिखाएगा? एक और गाना गाएगा, गाना। गाना गाएगा? हाँ, गाना। गाना गाएगा बेटा। सावन का महीना। हाँ, हाँ। अउ नहीं, येला नहीं गाएगा। नहीं गाएगा। हाँ। गावा। सावन के महीना। हाँ, हाँ। अउ पवन करे शोर। शोर। अउ तरिया के नहाए ला। नहाए ला। त मोर चड्डी लेगे चोर। चुप है। अभी काकर चड्डी पहिने? तोर ला। कका, कका, हाँ? वो ट्रेन आथे नी, हाँ, हाँ। त लाल कपड़ा ल काबर दिखाथे गा? वो का हे ना, लाल कपड़ा दिखाए से बड़े से बड़े खतरा रुक जथे। लाल कपड़ा दिखाए से? हाँ। त मोर बहिर बट्टा ही अउ लाल कपड़ा ल पाछू म दिखाहूं त रुक जाही? चुप है। ओकर बर नो हरे, ट्रेन बर हरे। ओकर ले अच्छा मर जाना चाहिए आदमी ले। एकर ले बड़े को खतरा होही गा। ले दे में तभी अभी सुलभ शौचालय बने तरिया पार में। वहाँ करा। वहू ले दे में चालू होए। हाँ। काबर ओकर बगल में छेना थोपाथे। अइसे का? हाँ। कोनो बात नहीं। हाँ। हम हमर सरपंच एक बार हाँ, नवा बनवा देबो। हाँ। बाबू रे। का? एक और गाना गाएगा। गाना गाएगा। हाँ। वाह। बोला। अच्छा है मितान। का हो गे तोला? पैड वाले बेटा, बजा तो। बजा, बजा। सेट, सेट, रुक, रुक। तोला ज्यादा टूटा होत हे। रुक, हाँ, देख बे, सेट करत ना, पैड वाले किसे एकदम तगड़ा बजाथे। बजा। वाह भाई वाह। खजरी होत का बे तोला? त कइसे, वाह भाई वाह। बजा के होती से, साले पूरा कलाकार हाथ में बजाथे, होशियार टाइप डंडा म बजाथे। मत दे करो साले पेमेंट। काका? हाँ। हाँ, चलो। हाँ, हमारा कच्चू गाना सुनाएगा। हाँ। मस्त गाना गाता हूँ मैं। हाँ। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी बिराजे। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी बिराजे। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी बिराजे। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी बिराजे। जब भौजी के संग मा लइका सूते, बड़े टूरा हर रिसा गे, तैं उठ जा रे लइका, बड़े टूरा हर रिसा गे, तैं उठ जा रे लइका, बड़े टूरा हर रिसा गे। बाबू रे। झटकुन चपक, झटकुन चपक, झटकुन चपक। ओइसे थोड़ी रहिसे। एक कोनी कोनो कोती जगह नहीं हे। अइसे रहिसे। चाक झा झा झा, चाक झा झा झा, पुरानी चा चा। वाह, क्या सुर है पागल। बाबू रे। काका। योगा सिखाएगा बेटा। सिखाएगा। तो मेहरबान कदरदान जरा हल्ला करके ताली बजाइएगा। हमारा कच्चू आप सभी को योगा सिखाएगा। बाबू रे। हाँ। योगा सिखाएगा? सिखाएगा। हाँ। बजावा। अरे वाह, नहीं, ये एकदम प्यार से बोला। हाँ, हाँ, टोन चेंज करके। इंग्लिश में बोला। हाँ। बोला। रेडी, वन, टू। तब मैं कैसे करत हूँ अभी रहा? बोल साले तैं। बोलो, मैं बोलो। मत बोल। मैं बोलो। वन, हाँ। टू, हाँ। One, two, three, four. Tanpura, सांस लंबे लेते रहिए, पूरे फोर्स के साथ लाइन मार के बैठिए। एक लाइन में बोलत हूँ, ज्यादा तुमन लाइन मत मारो, हमन यहाँ बन। लाइन मार के बैठिए, पूरे फोर्स के साथ सांस लंबे लेते रहिए। एक नाक को दबाइए, दबाओ, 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 दबाओ। दूसरे से सांस लीजिए, अब दूसरे नाक को दबाइए, अब सांस छोड़ दीजिए। ए कैचू। हाँ काका। एक नाक को दबाया, दूसरे से सांस लिया। सांस लिया। अब दूसरे को दबाया। हाँ। छोड़ना कहाँ से? पीछे छोड़ दो ना। अरे वो तो अपने ऊपर है भैया, अपना जगन्नाथ। किस टाइप के बाप यार। कोई बात नहीं, कोई बात नहीं। बाबू रे, काका। खेला दिखाएगा, दिखाएगा। मनोरंजन करवाएगा, करवाएगा। तो भाई और बहनों, जरा हल्ला करके ताली बजाइएगा। काका। हाँ। पेट एकदम पिरात हे गा। हाँ। 2 दिन ले कहीं नहीं खाओं काका। अरे खेला दिखाएगा, फिर हम तेरे को रोटी खिलाएगा। नहीं खिलाता काका, ऐसी बोलता है। अरे हम खिलाएगा ना भाई। नहीं खिलाता। खिलाएगा, पहले खेला दिखाएगा, फिर हम रोटी खिलाएगा। 2 दिन से कुछ नहीं खाया काका। अरे हम भी तो कुछ नहीं खाया बेटा, 2 दिन से हम भी कुछ नहीं खाया। पहले खेला दिखाएगा, इतने सारे भाई बहन लोग सब सकलाए हैं, 2-4 रुपए देगा, रोटी का व्यवस्था हो जाएगा ना बेटा, फिर हम तेरे को रोटी खिलाएगा। रोटी खिलाएगा? खिलाएगा। तब कैचू खेला दिखाएगा। हाँ, तो भाइयों बहनों, जरा हल्ला करके ताली बजाइएगा। बजाओ डमरू। अरे ताली बजाते रहो। काका। हाँ। पेट एकदम पिरात हे गा। हाँ। अरे दू चार खेला दिखा ना बाबू, अतक झन भाई बहिनी मन सब सकलाय हे तो दिखत नहीं हे रे। 2 दिन से कहीं नहीं खाओं काका। तो रोटी की व्यवस्था हो जाही बाबू, दू चार खेला दिखा। उलान बाटी खाता है, पेट पिराता है। हमारा भी पेट पिराता है बेटा, इतना चिल्लाता है तो। दो चार खेला दिखा ना बेटा, फिर इतने सारे भाई बहन 2-4 रुपया देगा, हम तेरे को फिर रोटी खिलाएगा ना यार। रोटी खिलाएगा? हाँ, रोटी खिलाएगा। कैचू खेला दिखाएगा। कैचू खेला दिखाएगा। बजाओ। हम डमरू बजाएगा। काका। हाँ। मोर पेट एकदम पिरात हे। लस खा गे यार। ए कैचू। अरे अतक झन भाई बहिनी मन सकलाय हे का, तो समझ नहीं आत बेटा। नहीं काका, मैं मर जाहूँ, मोर दू अरे दू चार खेला दिखा, तमाशा झन कर। नहीं काका, मैं मर जाहूँ। अरे कैचू, पेट रोजी के सवाल हे बेटा, पेट रोजी के सवाल हे। ए कैचू। मैं मर जाहूँ काका, मैं तमाशा नहीं करत हँव, मैं 2 दिन ले कहीं नहीं खाहूँ। ए कैचू, कैचू। मोर पेट एकदम पिरात हे काका। कैचू, धीरज धर ना बेटा, ए कैचू। मैं 2 दिन ले कहीं नहीं खाहूँ काका। अरे ए कैचू, दू चार खेला दिखा बेटा, सब 2-4 रुपया दिही, तो रोटी के व्यवस्था हो जाही। ए बाबू, कैचू, ए कैचू, कैचू, धीरज धर बाबू, ए कैचू, ए कैचू। रामे बाबू। काका, वो दू ठन रोटी खवा काका। 2 दिन ले कहीं नहीं खाओं काका। पसिया वसिया लग गया। ये दिन ला देखाए काबर तैं, मोला मदारी बनाए काबर तैं। सब कुछ बने करे अउ पेट बनाए काबर तैं। ये दिन ला मैं तमाशा नहीं करत हँव। ए कैचू, ए कैचू, धीरज धर बे। कैचू, ए कैचू। हिम्मत नहीं हे बेटा। ए कैचू, कैचू, ए बाबू, कैचू, ए कैचू, ए बाबू, ए दे पैसा हे बाबू। ए कैचू, ए दे, ए पैसा हे, ए कैचू, ए, उठ रे बेटा। मैं पैसा ल का करूँ? पैसा हे बाबू। काका। ए कैचू, हाँ। काका, मैं पैसा ल का करूँ? वो रोटी खवा। रोटी खाबे बाबू, ए कैचू। काका। हाँ, पैसा, पैसा हे बाबू। ए काका, पैसा। पैसा हे बाबू। काका। ए, हाँ बेटा। तेकर मैं हा अद्धी लाहूँ त पौवा गए। अद्धी लाबे साले ला। हाँ। जम जाही, चखना घलो ला लेबे। अबे। हाँ। मोर नींद पर गे काका। हैं? केदे म बोलो काका। थोथना आगू म आ गे हस। काका। हाँ। बड़ जोर से लागिस बक्सा म गा। बड़ जोर से लागिस, ये परान बाँचत, काका, बाँचत बाँचे। ले दे परान बाँचिस हे। त अइसन नहीं जमे, नहीं जमे। कइसे करबो? कइसे करबो? कका। हाँ। एक काम करथन। हाँ, बड़े हाथ मार ददा अब। ए, तोर धोती निकाल। ए, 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 अरे नहीं रे, अबे, ए, ए, अबे नहीं ना बे, अबे अबे निकाल ना मोर बाप। धोती निकाल, धोती निकाल। अरे समाज में इज्जत उतार दी। धोती निकाल, निकाल। होगे। अबे कर दे बे। होगे, होगे, चखना के जुगाड़ के होगे। कका, कुछ भी कर, निकल गे। नहीं निकलत हे। हैं? गठान पार दे। एक काम करो कका, चिल्हर में काम नहीं चले। चिल्हर में काम नहीं चले। लंबा हाथ मार, ये दे हमर बहिनी। ये दे रे। निकल गे ना बे माइक वाले, तोला देखही पब्लिक रे, हमला देखही। अउ एला, ए कपड़ा ल भी पहिर। ए तेला, एला ते पहिर। अउ एला भी पहिर ना। ए ले, ले। एला ते पहिर ना, पहिर चचा, पहिर। एला मैं कर, एला, एला मैं हा पहिरत हूँ। एला कइसे टाइप से पहिरथों मैं हा? बजा भोला, बजा, बजा। एला मैं पहिरत हूँ ना। काली के मोला पेमेंट भी नहीं मिलही, तभो ले चलही। कका, कका, ओ पाउडर होही, पाउडर, पाउडर, पाउडर। देख, जहाँ भी होही, देख, तेरी मेरी धमतरी अरमरी, जहाँ भी होही, देख। नहीं हे? हैं? एक आ झन, ए चुन्नी ल दे मोला। एला दे ना जादा, ओला मोला धरवाबे ना, ओला गोंज, ओम गोंज। ओ भीतरी म गोंज। गोंजवात हो ना, पगली हो। एला ना, कहीं थोड़ी करे लगथे। एला, ये दे, अउ ये दे, अउ ये दे। है ना? है ना? एला मोला धरा ना। एला मोला धरा दे। ये पाउडर होगे। दे ना। फोकट के ताय। फोकट के पाय त मरत ले। तुमन ला फोकट के जादा दिखथे गोलू। आही साहब काली तोर 12 बजे ही। ये होगे। अब, हाँ, ए दे, अब मैं बन, ए चिमटा ल मोला धरा ना, मोला धरा, होगे। ये दे, अब शांत रहो बेटा। अब मैं बन गेंव गुरु, अउ ते बन गे चेला। हो बाबा रमता अकेला बन में। बाबा रमता अकेला बन में। रमता अकेला बन में। बाबा रमता अकेला बन में। ओ बाबा रमता अकेला बन में। रमता अकेला बन में, बाबा रमता अकेला बन में, साधु रमता अकेला बन में। ये आमा के डारा कोयलिया बोले, बाबा सुना मोला के बन में। आमा के डारा कोयलिया बोले, बाबा सुना मोला के बन में। ओ आमा के डारा कोयलिया बोले, बाबा सुना मोला के बन में। आमा के डारा कोयलिया बोले, बाबा सुना मोला के बन में। घर वाले मन घर में हे राजी। घर वाले मन घर में हे राजी। पकड़ के राजी मन में। बाबा रमता अकेला बन में, साधु रमता अकेला बन में, बाबा रमता अकेला बन में, साधु रमता अकेला बन में। पलक खोल पलक देख दुनिया के झलक झलक। पाँव परत हँव महाराज। खुशी रहो बेटी। पाँव लागों महाराज। खुश रहो बेटा। पाँव परत हँव महाराज। खुश रहो। पाँव परत हँव महाराज। सदा सुहागन रहो बेटा। अरे, जैसे भी है। वाह, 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 दिस। अमेजिंग। अबे, ये ऊपर डाल ले, कहाँ के पानी चुहत रे? ठीक हे, एक धार में कम से कम बहिस। आगे बेटा। वाह, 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 वाह। बेटा, भोला, सत्संग में आए, हल्का थोड़ा बहुत कुछ, है ना भोला? कुछ हल्का बहुत। वाह, वाह, वाह। अरे, कोन? गुमान अस का रे? हैं? आ बेटा। पाँव परत हों महाराज। मिलना बंद कर देस रे। हैं? हैं? आ, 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 आ। खुश रह बेटा। वाह, खुश रह, खुश रह। खुश रहो बेटा, खुश रहो रे, सदा सुहागन रहो। हाँ। बाई चलात घर ला बेटा। वाह। जैसे भी हे। हाँ, बैठ, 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 बैठ। हाँ, हाँ, हाँ। बैठ, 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 बैठ। हाँ। एला दे न बेटा। हाँ, हाँ। एकर ऊपर बैठ जाबे त मैं अपन घर कैसे चलाऊं? हाँ, हाँ। है ना? हाँ। एकर ला बढ़ा न सुनील, एकर ला बढ़ाओ साले, आओ। कैसे गा? हाँ। गुमान। हाँ। एक, सॉरी, खुमान ए का? तोला बोले रहे हों ना? हाँ। मोर कर जब चेला बने ला आए रहे त। हाँ। दारू वारू झन पिए कर कहिके। देख गुरुदेव, ते दारू के नाम लेथस ना, हाँ। त मोर करेजा म चाकू मारे असन लागथे। चाकू मत मार बेटा, सब्बो लगोबहू ना। कालीच के बात हे। हाँ। अब वो सद्दाम ह। सद्दाम? हव। हाँ। मोर आगू म एक बाटल ला लान के रख दिस। काकर कर ले लाय रिहिस? पता नहीं भाई। भगवानी कर ले लाय रिहिस होही बे। ब्लैक में? हाँ। हाँ, हाँ, ओकरे कर ले लाय रिहिस का तो। चलो ठीक हे। हैं? हाँ। ओ साले बाटल मोला देखिस। हाँ। तहन डगमग, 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 डगमग मोर डहन ओधे लगिस। अच्छा। मैं केहेंव, हाँ। देख रे बाटल। हाँ। तोला तो देखना तो देखना, हाँ? छूना भी पाप हे, केहेंव गुरुदेव। वाह, वाह। ठीक बोले बेटा। हाँ। दारू वारू नहीं पीना चाहिए। मैं नहीं पियों महाराज। दारू सेहत के लिए हानिकारक हे। हाँ। हम हल्का बस लेथन। हाँ? हूम दे बर। हाँ, हाँ। हाँस मत ना गोलू। अभी चर्चा मत पूरा देवारी में ते हैं। ठीक, ठीक, ठीक। हाँ, अउ कोन हे? हैं? रुक जा बेटा, रुक जा रे। आ ना वो। ये। हैं? वाह, लिपस्टिक। पाँव परत। पाँव परत हों। ये त एकर कोन पाँव परथे? ले। वाह, साले गद बोलही गा। खुश रह। हाँ, ते फुकवाबे? वाह, तोर संग कतको फुकैया मिलिस हमला, कतको फुक के निकल गे, ते का फुकबे हमला रे? बड़ा फुकैया बने हस। देखे हो मान बैल कैसे फुकेस ते हा। आज के भाई अब देखना हे ती, मार फुकैया बने हस, मोर फुकत हस। मान बैल फुके हस नहीं? फुके हस नहीं वो? फुके हों गा। त कैसे? मोला फुकहूं कथे। महंगा पड़त हस ना। ले दाई, हम जाथन फेर इसने कहबे ते। ए करा। धुरिया म जा ना। आई कतिक धुरियाबे हमला? बता। अउ काबर चिपकत हस? आई ले। कामे आ हस? आई, तोरे सन तो आहूं का? ओकरे सन आहूं। कामे? रेंगत या। ओ तोर सहेली वो? या। Kiran is my friend. है ना किरण? घूमे बर संघरा जात हो ना? हाँ, हाँ, जाथन। हाँ, जाथन। अउ कहीं बर तो नहीं जाओ ना संघरा? नहीं, घूमे बर। नहीं, मतलब, हो सकथे स्कूल जात होही। तुंहर तो सोच हमेशा गंदा रथे। संत समागम में आ हो। त? अच्छा बात हे। ले न फूक बे, फूक डारे वो। अबे हाँ, वो मोला तो ही फूक डरेस। आ न कनक फूकहूं। हाँ। बेटा, त मुंह ल मोर डहन कर ना वो। आई। चेला? फेर बने फूकबे, मान बाई के माढ़िस नहीं हे। तोर माढ़ही ना। हाँ, ले मार। मान बाई के बेटी आहे इंद्रानी हे। कहाँ हे? तोर बोतल बनाही। आई फूफू, ते कहाँ हस वो? एती आवे, एती आ मोर बाप, एती आ वो, एला, हे भगवान, हे भगवान, आई, ए एक नर बना हस ते नारी बना हस। तो चिन्हात नहीं हो। नहीं, तोर सन स्त्रीलिंग में बात करों कि पुरलिंग में? तोल जोन जामे। तोर सन डायरेक्ट शिवलिंग में बात करूं। शिव शिवाय नमस्तुभ्यं। एक लोटा जल सारी समस्याओं का। आई। हाँ, हाँ। इधर कौन है यार? दे, ओ माइक ला रख। शांत रहो बेटा ना, थोड़ा सा फूकत हूँ। ये माइक ला हल्का सा ऊपर करना बेटा। ते चुप ना किरण, ते चुप ना यार। मोला बंद कर दे, तइसे लागथे। काला? मत फुकवा रे, मार देथे महाराज। आओ। तोर मन हे थोड़ा बहुत बेइज्जती करवाए के, त चुपचाप रह। रख, रख। ए मोर डहन ला देख ना बेटी। जय। जय बाबा। जय। ए फूकबे तहन जमाती आथे साले ले। जय। फूके हों बेटी, फूके हों। जय माँ, जय माँ। जा बेटी। अई, कइसे करथस गा? फूकत तो रहेंव यार। कोन ला? तोला। अई, मान बाई ल फूके हस? ओकर माढ़िस त नहीं माढ़िस? ओ माढ़ गे बेटा, ऊपर में माढ़े। अई, अई, महूँ माढ़ जाहूँ का या? अगर नहीं तोर कनी फुकवाँव मैं, हाँ। नहीं फुकवास ना? जात हों मैं। ओकर बइठ। मान बाई रहती ते। सुन जा तो मर, मर कहत हस। सुन ना। मान बाई रहती ते अतेक नहीं बोलतेस। अई। मोंगरा के एकती नहीं पूर सकिस ते का पूरही। हम सब पूर जाबो, वो सब पूर जाबो। चल। कहाँ के एकती मोंगरा बुलाबे? हट या, हट। हाँ। हट ना एती। हाँ बेटा। अरे, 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 अरे। हाँ, खुश रहो बेटा। तोर में काय हे बेटा? माइक ला देव ना ला जी। हाँ, तोर में काय हे कथंव? मोर में कहीं ऐब नहीं हे गुरुदेव। कहीं ऐब नहीं हे? हाँ, हाँ। त इहाँ घंटा हलाय ला हस। बिना ऐब के आदमी संत अखाड़ा में आबे नहीं करे। ते कहाँ लागे दूध के धुले बरोबर जी? हैं? हैं? बता। ये कहाँ के धुआं हे रे? वो फैक्ट्री के हरे गुरुदेव, फैक्ट्री के। फैक्ट्री के धुआं हे? हाँ। त फैक्ट्री के धुआं त आज तक संत अखाड़ा म आबे नहीं करे। आज कहाँ लागे जी? या। ते कभू संत अखाड़ा म आहस रे? नहीं आहूँ गुरुदेव। अब इहाँ के साले फकर फकर बीड़ी ल पियत हस, अउ वो फैक्ट्री ल बदनाम करत हस रे। फेंक बीड़ी ला। फेंको गुरुदेव, फेंको। फेंक, एला फेंक ना बे। अब फेंक ना रे। फेंको। फेंक ना रे। एल फेंकहूँ तहन ते मोला अपन चेला बना लेबे गुरुदेव। काबर नहीं बनाबो बेटा? हाँ, त देन तहन फेंकहूँ। मैं कहाँ धरे हूँ, फेंक ना रे। फेंक। फेंक दे गुरुदेव। फेंक, फेंक, फेंक। फेंक। ए, फेंक दे देखे, गुरुदेव। देखे, देखे, देखे किरण। देखे? पगली। वाह। मत हाथ तक किरण। तो नंबर देख जाबे, हैं? तोला चेला बनाहूँ। ज्यादा ये मत कहो बे। है ना? हाँ, देखे? ऐसे चेला होना चाहिए बेटा। ते दारू ल अभी तक नहीं छोड़ेस। एक घम बीड़ी ल छोड़ दिस ना। या। अउ हल्का सा जलान बेटा। साले। अउ जला ले, जला ले, जला ले, जला ले इनका, जला ले। मन भर पी ले। काहे? लगाथों चिमटा में। मैं वहाँ तोल बीड़ी फेंक डरे होही कथों, ते अभी तक पीतेच हस जी? हैं? काला बताओं गुरुदेव? हाँ, बता, बता। ए बीड़ी छोड़हूँ कहिके मैं ओ डहान फेंकथों ना, त अउ ही डहान आ जाथे गा। अच्छा। हाँ। प्यार हो गे होही? हो गे हे, तइसे लागथे। बे! बीड़ी उड़ी नहीं पीना चाहिए बेटा। नहीं पीना चाहिए। बीड़ी पिए से कैंसर होथे। कैंसर होथे? हाँ। कई घांव समझाओं मैं रोमन के टूरा ला। हाँ, हाँ। साले कट्टा कट्टा धर रहे थे। माचिस कहाँ गे कथे ओकर मम्मी ह? वाह, कार चलाथों त माचिस नहीं धरूं, अगरबत्ती जलाए बर कहाथे। नोरा ओकरे टूरा हे, हमर टूरा च नहीं होही। फेंक ओला। ए, फेंक दे गुरुदेव। फेंक, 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 दुरिहा में फेंक। ये काबर दी? मैं मन ला फेंकवात हंव, तुमन ला धरवाहूं। हाँ, फेंक दे गुरुदेव। फेर दक्षिणा लागथे बेटा। दक्षिणा? हाँ, दक्षिणा। ये रखो न गुरुदेव, ये दे दे, वाह, ये दे। वाह, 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 वाह। कतिक के बंडल हे बेटा? 25 के बंडल हे गुरुदेव। देखेव रे, तुमन 10 रुपया ल देबर साले तरसत हे, ये 25 के बंडल हे। हव। भर्ती 25 के होही ना? हव, हव। कस जी। आय? मैं तोला वह पैसा के बंडल दे होही कथों, ते मोला बीड़ी माचिस के बंडल धरा देस जी। गुरुदेव, अभी तुमन हा बीड़ी ल छोड़ो कहिके मोला बोले हो ना, छोड़बे कहिके। हाँ। त मैं बीड़ी ला आज के बाद नी पियों कहिके तुंहर चरण में अर्पण कर अब मैं बीड़ी उड़ी नी पियों अउ भैया, तहूँ मत पिए कर। नी पियों। बीड़ी सेहत के लिए हानिकारक होथे। हाँ, हाँ। हल्का मारे के बाद भले पी लेना चाहिए। हाँ, हाँ। हाँ, लेकिन बीड़ी नहीं पीना चाहिए। हाँ, नी पियों गुरुदेव। है ना? हाँ। हाँ, हाँ। मैं पैसा कहात हों बेटा। पैसा तो नहीं है गुरुदेव। ज्यादा थोड़ी ना कहात हों जी। चल, ते बीड़ी पियइया हस, 15 रुपया दे दे बेटा। ओतना अच्छा रहिस गुरुदेव। हाँ। तेला पान ठेला ले मैं वो बीड़ी माचिस ला लेके आहूँ। हाँ। ऊपर से 10 रुपया अउ कर्जा हे। तो कर्जा ल मैं चुकाहूँ। एक तो अइसने उधारी में चलत हूँ पूरा गांव भर में। तोला हरियर सूझे। मैं फेंको बीड़ी ला। फेंक देंव। फेंक। ए, फेंक देंव। यह का हे रे? ए नहला। यह का हे बे? गांजा अउ चिलम। हे प्रभु, हे राम, हे भगवान, ते मोकर कइसन कइसन चेला भेजे भगवान। मंदहा, गंजहा अउ जुआरी। बेटा, आय? तोर कर दक्षिणा दे बर कहीं नहीं है ना? नहीं है गुरुदेव। ए चिलम ला मोला दे दे, मैं सद्दाम ला दे दूं। गुरुदेव, तुमन मोर बीड़ी छोड़े ल केहो ना? हाँ। मैं छोड़ देंव। हाँ। फेर ए चिलम ला अब कहाँ के हस ते, कहाँ जाबे बेटा, तोर कान ला फूंक देथों। ओम राम स्वरूप चंद्र भाई दोनों मोर। ओम थू। जनाइस रे? जनाइस गुरुदेव। जना गे? जनाइस, जनाइस। वाह। चलो। हाँ। बेटा, अब रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। दक्षिणा। थोड़ा सा भजन हो जाए, भजन हो जाए बेटी। मुंह टूट गे हे कि लाड़ू कोन जाए हे? भजन हो जाए? हो जाए, हो जाए। हैं? हो जाए। अब होवय नहीं कल्याण दीजो गुरु दक्षिणा। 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 अरे गुरु दक्षिणा, अरे गुरु दक्षिणा। गुरु दक्षिणा, बाबा गुरु दक्षिणा। अरे गुरु दक्षिणा, साहेब गुरु दक्षिणा। गुरु दक्षिणा, साहेब गुरु दक्षिणा। अब होवय नहीं कल्याण दीजो गुरु दक्षिणा। अब होवय नहीं कल्याण दीजो गुरु दक्षिणा। अब होवय नहीं कल्याण दीजो गुरु दक्षिणा। ए बछवा। हाँ, क्या भीड़ लगा है उधर? क्या भीड़ लगा है उधर? बहुत हल्ला हो रहा है। अरे, इतना सारा भीड़। अबे कम हो रे पागल, साले हो। अरे दुआ बिना जुआ होबे नहीं करे। वाह। 500 खाऊं भाई, चिल्हर नहीं जमे मोर सन। तभे 500 खाऊं कहा तो का? अच्छी। वाह! पूरा डंडा खराब कर दिया। छी, गधा कहीं का। क्या भीड़ लगा है इधर रे? अबे देख, बार बार एक कत ले बोलो। ए बछवा मोर। ए बछवा मोर रे। साले हो। आय, पूरा पैसा ला कुड़हो के साले जुआ खेलत हो बे बीच बाजार में। घर दुआर डइकी लइका ल भूखा मारहू का बे। साले हो। हैं? ये कोन हे रे? गुरुदेव हे? कब के आए हे? 4 दिन हो गए। अब गुरु महाराज हे। गुरु महाराज हे? मोला तो वहाँ चोर के सरदार बरोबर दिखथे रे। हैं? चोर के सरदार मोला कथे का भाई? चोर के सरदार टाइप के दिखत हे तो रे। हमर गुरु महाराज ला कथे का रे? अरे धर तो रे ओला, धर। धर, धर, धर। गुरु दक्षिणा भाई, गुरु दक्षिणा, अरे गुरु दक्षिणा भाई, गुरु दक्षिणा, गुरु दक्षिणा भाई, गुरु दक्षिणा, गुरु दक्षिणा भाई, गुरु दक्षिणा। हाँ, तोर में का हे बे बेटी? माइक ल दे हे, पुराना वाले माइक ल दे। पाँव परत महाराज। खुशी रह बेटी, खुशी रह। अतेक मत छू ना। धुरियल पर ना। मैं बड़े हूँ बेटी, धुरियल परे कर ना। ए कले बने हे। हाँ, बड़े मानथस। दोनों हाथ में परथे। हाँ, अइसे मुड़ी ल ढाँक ना। भले झपा जास, मोला का हे। नी झपाओं, नी झपाओं। हाँ, तोर में काय हे बेटी? मोर में कहीं ऐप नहीं हे, मोर माथा पिरात हे बड़ के, ओला ठीक कर दे। माथा पिरात हे? हाँ। बिहाव हो गे? हाँ, हो गे। हो गे? तीजा गे रहे? हाँ, गे रहे हों मैं तो। अच्छा, गे रहे? ता? भाई ह लुगरा लीस हे? हाँ, लीस हे। के हजार के लीस हे? 2000 के ताय। त जी छुट्टी पना जादा हे ना? 2000 के जी छुट्टी हो जाही। 200 रुपया सकेले में कतेक मेहनत लगथे हम जानबो। एला 2000 मार मुड़ी लगत हे। मुड़ी पीरा करन हुई बेटी? नो हे नी का। का हरे त? ते ह बताबे। रात भर मोबाइल में लगे रहत होबे। के बजे तक ऑनलाइन रहथस? रात के टाइम ला पूछत हूँ। बता न बेटी, शर्मा मत, बता ना। बता। 5 बजे तक, 5 बजे तक। बिहनिया के 5 बजे तक? हाँ, बिहनिया के 5 बजे तक। अब बिहनिया के 5 बजे जे ऑनलाइन हे, या जुगाड़ वाले रही, या तो उधार वाले रही ना? हाँ। कोई बात नहीं बेटी, मैं ठीक करत हूँ ना, ठीक करूँ। मोर ए आसन ला हल्का पीछे रखबे बेटा, पीछे रखबे ना। ते पहिली मोर मुड़ी पिरात हे, तेला ठीक कर। मैं अभी काला ठीक करे के बात करत हूँ। मुड़ी ला पीरा ठीक करूँ, कहीं पिरात हो? नहीं। रुक, हाँ, रुक ना। मोर आसन ला पीछे कर बेटा, पीछे कर रे। नाऊ। ये करा, आ बेटा। आ। मोर पीछे खसक गे। ए, कहाँ बोले होगा? लेन महाराज, कइसे करथस? ना, होमन दर्जी ढिल्ला सिल देत, मैं का करूँ? ढिल्ला हो तो हरियर सूझे। हाँ, हो गे? ये लो महाराज। ओला नहीं लगे बेटा। मुड़ी भर ला छू रे। रुक जा। आ, तीर में आ बेटी। आए? वाह, मत नाचो। मुड़ी पिरात ना? हाँ। आन तिही फूकबे। अरे ते काबर एकदम ये करत रहथस? चुप। आलू बेच बेच के घर बनाए हे बेटा। मान बाई के पावर ला नहीं समझ सकस। घर चला दिस। लेन महाराज। त अभी का करत हूँ बेटी? एती मोर डाहन ला देख ना, यानी तो माइक वाले ला देख। वही फूकी माइक वाले हे। बरा हूँ। त मोर डाहन ला देख ना त। कोई बात नहीं बेटी, हमर घर 2 एकड़ के खेती हे, वो हमर नाम में नहीं हे, दरोगा के नाम में हे। कोई बात नहीं, शांत रहो ना, बेटी के सवाल हे, शांत रहो। आ, ते मत झझक ना बेटी, तोरे पीरा ल ठीक करत हूँ। अरे परमिला, देखत हस एला ना। ठीक हे, ठीक हे देवेन। हल्का से ठीक लगिस? एको कन नी लागिस। नी लागिस? अब लागही ना, शुरू घाम थोड़ी लगा दूँ। ठीक ला ले। ना? हाँ। आगे से मया चाय बेच के। चल कोई बात नहीं बेटा, तहूँ ल फूकहूँ। शांत रहो, देख, देख, मोला देखो मोला, लुक एट मी, ए डोकरी, लुक एट मी, एती ला तो देख, तेरा ध्यान किधर है? तेरा औलाद इधर है। मंगरा, वाह, मुँह ल तोप के हंस। एती देख, एती, एती। बने मंतर मारत हस ना महाराज? ठीक है, ठीक है। हाय? ठीक है, काम करत हे। ठीक लगिस? नी लागिस। नहीं, हल्का से लग गिस होही। एको कन नी लागिस, कन होता देख ना कैसे करथे। हल्का जनात होइन बेटी। एको कन नी लागिस, जस के तस से पिरात हाबे मुड़ी ह। पिराते छे? त। ऐसे काय करेस काली? रात भर जागत रहेन का 5 बजे तक ले। अच्छा, 5 बजे तक जगाइस का? त। हाँ, आखिरी में सारा बेटा किस होही ना? सलवार सूट पहन के नाचे हो। त? खाना खाए घलो ठिकाना नहीं रहिस हे। चलो, अब ये देखे आखिरी, अब ठीक होय ल पड़ही। हाँ, होही बेटी। तोर ऊपर हे। त मीचत बोलत हूँ। हाँ, ले, ले। हाँ, होही, होही, देख, देख। कहाँ होइस हे? नी होय, जस के तस ए दे पिरात हे। होगे? नी होय हे। अरे होगे वो? नी होय हे ते। होगे बेटी? होत गे वो? पिरातेच हे महाराज। अब मैं जानहूँ, ते जानबे। होगे बेटी? होगे वो? होगे त कतो रे, पगली। होगे? ते जानबे कि मैं जानहूँ? तोर पिरात ते मोर पिरात हे। ते फूके ते मैं फूके हूँ। फूके ते हस, काट नहीं करत हे। काट नहीं करत हे ना। नहीं होय? नहीं होय। टार तोर मुख ला। तोर मुख ला टार। बैग। ये हरे ना, तोला पूछा टूरी। ना, फूके नहीं आए। मान बेल नहीं पूछा कि तोला। पूछा गला को तो जाऊंगी, जाऊंगी। चुप। बेवकूफ। चुप। बाबा पे संदेह करने वाली। वाह, वाह, वाह। खुश रह बेटे। सकेल ना महाराज। पाय लागी महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो। हल्का धुरिया में बैठो रे। कतिक दूर हम बैठबो गा? बेटी, मस्त हस वो। पाँव परथों महाराज। ज्यादा ओवर एक्शन मत करना, ओरिजिनल में बोलना। एक कनक तो चल के दिखा त बेटी। चल, चल, खड़े कर। एदे कर ले, रेंग, एदे कर ले। एती चल, एक कोना में चल। ऐसे रेंग, ऐसे। हाँ, ऐसे रेंग। भारी प्यार से उठाथस बेटा। तोरे च ना। का करबो महाराज? अउ चल, लंबा चल। वाह, ओहो, वाह, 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 ओहो। साले मैं तो वो कथों गा। वाह। जिंदा हो बेटा? बछिया बरोबर मिसरात फेर। हाँ। उड़ान खसक, उड़ान खसक। बाबू? ऐसे बैठ ना। ए बाबू। ओए। कब से हे इसने? बचपन से हे गा। बचपन से? हौ। तब पथरा वथरा लेकर गोड़ में नहीं लदकते हो गा? लदके रहेंव गा। हाँ। ज्यों त्यों हों इसने, ना सोझियाय, ना मुड़े, न कहीं। ऐसे? हौ। काय काम बुता करथे? ढुल दिस महाराज। मोर तो बहुत पहिली ढुल गे बेटी। ते चुप, हो दम दे। सोझवाय नहीं बैठत हे। अभी तोला ढुलोहूँ। ए है ना। काय काम बुता करथे? अब करे बर सबो काम बुता करथे महाराज। खेती किसानी कर डरथे? कर डारथे। भात बना डरथे? बना डारथे। भात बना डरथे कथे। ये साले पसेल अपने ऊपर झलक डरत होही गा। झलक डार रहिस गा। खेती किसानी करत हो? हौ, करथे, हौ, हाँ। ट्रैक्टर नहीं लगात हो? हाँ। धान ला त अपन गोड़े में मिंजरत होही। हौ, भई गे। ठीक, ठीक, ठीक। कामे आहो बेटा? रेंगत आहन गा। रेंगत आहो? हौ। बने करे हो गा। काहे बस में एला बैठा देत त पूरा यात्रीगण उतर जतिस। प्लेन में आतो त प्लेन लहुट जतिस। अच्छा होगे देसू के रिक्शा में नहीं आहो। ले दे में बेचारा सब्जी बेच बेच के घर चलात हे। हौ, हौ। का हे महाराज? हाँ। ए समस्या लेके नहीं आहन ना हमन हा। अरे, त हम तो ही समस्या होही कहत रहेन जी। दूसरा समस्या हे गा, वोकर ले बड़े समस्या हे। का समस्या हे बेटा? जब्बर समस्या गा। हाँ, त बताबे अब्बड़। 5 साल होगे, 5 साल। काला? 5 साल होगे। काला? बिहाव करे। अच्छा, बिहाव करे। नांदत नहीं हे। का नी नांदत हे? नांदत नहीं हे गा। हाँ, त का नी नांदत हे? नहीं होत महाराज। का नहीं होत बेटा? लइका नहीं होत महाराज। त मैं हों? अब जगह जगह घूम के आ गे हन। हाँ। अब समस्या के समाधान ला तोरे कर करही, तुहू ल होवही कहिके आए हन। अच्छा। हौ। नांदत नहीं हे ना? हौ। 5 साल होगे हे। हौ। सबो डहन गे रहे हो? गे रहेन। डॉक्टरी मुआवजा करा हो? करवाए हन। साहू डॉक्टर कर गे रहे हो कि ललित डॉक्टर कर? ओ, मान बाई नो हरे। तेरे कहाँ पगली? टिम्बेस दाऊ होही? हाँ, वही हरे। अच्छा। दाऊ जी कर गे रहेन। वो तो फोकट में पेमेंट पटात बेटा। अरे। चलो, अच्छा जगह हो। हाँ। है ना? कइसे बिहाव करे होबे एकर से कथों मैं? ए हा दूसरइया हरे। दूसरइया हे? हव। त पहलइया कहाँ हे रे? पहलइया ल काला बताबे महाराज, भगा गे। आय? ते ह जानबे बीच वाले ह। ते ह कुछ नहीं जाना, ते अभी भगा गे महाराज। भगा गे? हव। काय काम करथस बाबू? अब मैं ह वइसे कलाकार हरों महाराज। कलाकार अस? हव। कहाँ दिखाथस तोर कलाकारी ला? मंच में देखाथों कलाकारी ला गा। कभू कभू बाई कर घलोक दिखाए कर। बाई कर दिखातिस त पहलइया थोड़ी भगातिस। अउ दूसरइया घलोक नंदातिस बेटा। ओकर दे नी नंदात रे। त अब कइसे करम बनही तेला बता। ओकर लिए त हम बइठे हन गा। अइसे का? हम साक्षात दरोगा बाबा बइठे हन। हव, हव, हाँ? हव। राधा, ए, काका, पानी, पानी मंगवा मोर बर। हाँ। होही बेटा। हव। तोर समस्या बहुत बड़े समस्या हे। हव, अब जब्बर हे। एकर समाधान हमर पास भी हे। त कइसे करे लगही? हम तो दादू डीके ल सुधार देन जी। अइसे का? अर्जुंदा से गुंडरदेही पैदल गिस, तेला सुधार देन। हाँ। होही, होही, होही। एती ल देख के बात करना। हव, हव, हव। नांदी रे। हाँ। अउ रखिया फरे असन नांदी तोर बाई हरे। हमर कइसे करे लगही तेला बता महाराज। कुछ मत करबे। हाँ। 12 बजे रात कन जाके मसान घाट में उल्लू के अंडा ल पीस के लगा लेबे। अरे बाप रे। ओकर बाद एकादशी के दिन जाबे, हाँ। बीच समुद्र में जाबे, एक ठक नींबू के पेड़ हे, नींबू के पेड़ में एक ठक नींबू फरे हे, हाँ। ओ नींबू ल दू कुटका काटबे, हाँ। अउ ओला अइसे अइसे रमंजबे, हाँ। ओ रमंजे के बाद धनिया, मिर्चा, अदरक, लहसुन, अउ ओ काजू, किशमिश, ये वो, ये वो, का मत पूछ, जो भी जइसे भी, सब ला डाल देबे, हाँ। अदरक, लहसुन सब ला, हाँ। अउ ओला पीसे के बाद घर, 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 घर। संभाल ना महाराज। काला बेटी? बोचका तेला। पहिली ते अपन ला संभाल। नी आवत तेला। हमर समस्या म हन तो ओकर लगाई दो, हुदम दे दो, बता। अतना ला करे के बाद, एकर भाई, अइसे भाई। अइसे मत पोटारना बेटा। समझे नहीं हे। इतना ला करे के बाद, हाँ। ओला सिललोढ़ा म पीसबे। हाँ। ओला पीसबे, अउ ना कांच के लोटा म डारबे। हाँ। कांच के लोटा म डारबे, ओला बांध के रखबे 2 दिन तक। हाँ। अउ ओकर बाद बांधे के बाद ओला खोलबे। हाँ। थारी म खोलबे। हाँ। अउ जब वो गिल्ला हो जाही ना, हाँ। दोनों को अइसे चांटहू। अउ चांटे के बाद एक पाव बरी म जितना बरी नहीं आय ना, हाँ। ओकर ले ज्यादा तोर घर में लइका आ जाही। अरे बाप रे। हाँ? त महाराज। हाँ बेटी। चांटही हे त का लइका ही होही का? मत मार बेटा, थोड़ा बहुत सीख, ठीक हे, वो गड़बड़ हो जाही। मैं भकराई देहूँ, बता देहूँ। बाद में तुहें दिक्कत होही बेटा। एला कामे सुताथस रे? खटिया म सुताथों एला। त खटिया त लहुर देत होही रे। अलग-अलग सुतथन, संघरा सुतथन त लात मार देथे। देख बेटा, ओए। ये सब ला कर डरबे ना? हव। अतिक ला मैं कहाँ कर सकहूँ महाराज, कइसे बात करथो? आओ दुनिया भर के अउ माँ को बताए तेला। नहीं कर सको? हाँ, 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 नहीं होय। नहीं कर सको कहिके तो हम बताहन बेटा। हाँ, हाँ। एला हम करबो। हम एला देना बेटी, मैं तो बोलत हूँ, झूलत ना ज्यादा मैं। देख, 12 बजे रात कन मसान घाट में हम जाबो। हव। उल्लू के अंडा ल हम लाबो। हव। बीच समुद्र में हम जाबो। हव। नींबू ल हम लाबो। ओला काटबो भी हम। हव। रमंजबो भी हम। हव। अउ चांटबो भी हम। अरे बाप रे। तोला थोड़ी चांटे ल दे देबो। हम चांटबो। का आपे मन म लइका होहू महाराज? मोला चाहिए, तोला चाहिए। दवाई ले त आपे खा डरे हो। त तोर आदमी के में तो हिम्मत ही नहीं उहाँ जाए के। ते जाबे टिंग टिंग करत कि महाराज ह जाही। अरे, एला मान लो कि समुद्र में छोड़ भी देबे, साले मेचका भी अच्छा तौरत होही एकर ले, है ना? हव। वो सबके समस्या के समाधान हमर पास हे बेटा। हव। फेर पाय लागथे, पाय। पाय लागथे? पाय। का पाय महाराज? पाय तहन उपाय। का पाय गा? त पाय तहन उपाय गा। ए पाय काला कथे वो? अरे चेला, बता एला। अरे पाय ताय पैसा। पैसा? पैसा ताय। हाँ, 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 वाह, देबो महाराज, देबो, देबो। हाँ, हाँ। कतिक लागही? ज्यादा नहीं लगे। तभो ले। ज्यादा थोड़ी मांगूंगा लोग लइका के में। हाँ, हाँ। 51,000 लगही। 51,000? हाँ। ए वो, ओ तुमन ला, का कथे, 55,000 मिले रहिस, तेला दे रहे हो नहीं? कहाँ हे वो पैसा हा? आधा ल मइके म दे हंव। मैं ह त मर गेंव साले, आधा तोर मइके के नाम से, आधा तोर दाई के नाम से, अउ वो तोर टेंगराही एक झन तोर बहिनी, मोर सारी। अइसने हुआ रिहिस रे, अइसने हुआ रिहिस रे। हाँ। मइके डाहन पैसा देवइया। हाँ। बिंदु नाम के। सद्दाम के पूरा पैसा ल मइके म भेज दे। ओकर भाई कोचिया बने, कोचिया साले यार। गाड़ी ले हे, गाड़ी। फर्र, फर्र। कुछ हे त बता न बेटा। 20,000 धरे हंव। त ओती अकन धरे त कहाँ हे पैसा ह? सबो के सबो मायके म दे देते हैं। मइके म हे कथों त। महाराज। हाँ बेटा। 20,000 हावे गा। 20,000 हे? हाँ, 20,000। बन जाही ना गा? बन जाही ना। 20 ला अभी दे, 31 ला लिख देबो। उधारी में? हाँ। हाँ, बन जाही। जब तोर घर में नंदा जाही त मोला 31 ला दे देबे। चल दे। निकाल। हाँ, ये महाराज। ये पैसा ला। भागो, भागो, भागो। खड़े हो बेटा, खड़े हो, खड़े हो। कब के लूट खसोट चलत हे इहाँ? वाह, काय रे? देखत हो, हैं? कइसे लुटइया आथे तेला? देखो, अइसने के बात में, अइसने के बहकावा में आके आज हमर दाई दीदी मन ह पूरा घर के धन ल बर्बाद कर देथे। आथे कहीं अउ बन के, बाद में कुछ वो बन जाथे। अउ हमर छत्तीसगढ़ ल लूटत हे। तो समझे के बात हे, सीखे के बात हे। आज के बाद कभी भी अंधविश्वास में मत जाना। अउ ये बेटा ल तो मैं बतात हंव, मजा थाना डहर लेके चल, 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 चल। चल बे। बेटा। चल, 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 चल। अरे चल, चल, चल। अब बाद में तो मिलबो। हाँ, खुशी रहा। अरे खुशी रहा।